दर्शन कर रे गोदी ल्याई सूं। तेरी महाराणी नै दो धेले की नाक में जद ली, अर इबके काला नाग जणेगी तोते में सद ली। इबके काला नाग जणेगी या तोते में सद ली। फूलम देखी हो, फूलम देखी बदली पीठ, पीहर तै लाई सूं, पीहर तै लाई सूं। अपणे लोहर गढ़ के दर्शन कर ले, गोदी लाई सूं। भाजी आई सूं, भाजी नौरतन के दर्शन कर ले, गोदी ल्याई सूं। ओ मेरे लगी चोट कालजे, तू के जाणे मन की। और हंसी खुशी तै राख बना दी इस माया धन की। ओ हंसी खुशी तै राख बना दी इस माया धन की। और मांगे राम हो, मांगे राम तेरे दर्शन की घणी तसाई सूं, मैं घणी तसाई सूं। अपणे नौरतन के दर्शन कर ले, गोदी लाई सूं। चौथी बात सुणा खोल गया। मेरे लागी चोट कालजे, तू के जाणे मन की। मन की। हंसी खुशी तै राख बना दी इस माया धन की। अच्छा। कहे मांगे राम तेरे दर्शन की मैं घणी तसाई सूं। हैं? ले अपणे नौरतन के दर्शन कर ले, गोदी ल्याई सूं। फिर सुणूंगा तेरी, पहले इसकी सुण ल्यूं। लिछमन के सपुत्र, लिछमन के सपुत्र, कृष्ण दानी वीर भागवान। भागवान। 1100 रुपये तो गरीब बच्चों के नाम। 1100 रुपए तो आश्रम के नाम। और 100 रुपये इस पार्टी के नाम। 100 रुपए इस पार्टी के नाम। ये करया प्रेम से दान, आनंद करियो जी। तेरी महिमा गाई मैं सभा में, दान करा सुख रखे गंगे गंगे माई। कलीराम लोहार ने कर दिया 100 रुपए का दान। जय हो। नू ना ल्यावा थोड़े थोड़े। और ल्याओ। घणे ल्या भाई। के कहे है कि तोते ने जन्म लिया है। हाँ महाराज। ये असली बात नहीं है। ये असली बात है, तो ये धोखा है, तोता नहीं है, धोखा है। इब तो वा तोते जामण की रहगी। अच्छा। हाँ, अरे दर्शन कर ले इसके। कर लिए, एक काम कर। हाँ। तू जा। अच्छा। अरे ओ संतरी। हाँ जी। खड़े होइए भाई। ये राणी कहती है कि बड़ी राणी के तोता ने जन्म लिया है। हे महाराज, तोता नहीं हो सकता, मगर धोखा हो सकता है। लेकिन धोखा भी किस किस के साथ होया है? किसके साथ होया है? ले मैं बताऊंगा, ले मेरी बात सुन। बताइए। है क्या करे खास? हे रे 9 महीने ते आस लाग री। हे रे 9 महीने ते आस लाग री। यार राम जी की, यार माया फिर गई। यार ब्राह्मणां के भेद झूठे। जनक के बाग में गड़ाया खून, तेरा बाग में गड़ाया खून। मेरा जनक की बेटी, बहू राम की, रावण के घर खप्पर भरगी। रावण के मेरे झूठे बेबता चालाकी करगी, बेबता चालाकी करगी। हाँ, बहुत अच्छे उस्तादो, जय हो। मेरे उप्या दोरी, उप्या जर्सी थे, ओ बेटों में रंगी रोळी भर दी। और बेद के मंत्र बोल बोल के, और डाब की कुसा पाड़ के धर दी। मेरा राजा का दरबार लग्या था, ये बैठे थे सभी धूप चौगरदे। और एक कुसा का लड़का कर दिया, एक कुसा की लड़की कर दी, एक कुसा की लड़की कर दी। ये द्रौपद की बेटी, बहू अर्जुन की, हवाले में जाके मरगी। ये ब्राह्मणां के भेद झूठे, बेबता चालाकी करेगी, बेबता चालाकी करेगी। गंधारी के होया लोथड़ा, जब वेद व्यास की चतराई। और 100 बोटी फेरी करी काट के, और एक बोटी छोटी पाई। ये 100 घी के मटके भरवा के उनमें बोटी छुटवाई। 99 लड़के, एक लड़की तो ये सिंध के राजा के ब्याही, ये सिंध के राजा के ब्याही। रे कौरव वंश का वंश चाल गया, काट की गैली सलाती। ये ब्राह्मणां के भेद झूठे, बेबता चालाकी करेगी, ओ बेबता चालाकी करेगी। झगड़े। मेरी राणी फूल कंवर के, ये दुनिया काले हाथ मले। क्यूकर रोऊं, रोया ना जा। अरे क्यूकर हाथ तले। हे रे होणी हो बलवान जगत में, क्यूकर मेरे नाज गले। अरे मेरी फूलमदे, हाँ राणी के जा। ये दुनिया काले हाथ मले, दुनिया काले हाथ मले। तेरा झूठ साच ने ते राम पिछाणे, मान्या राम के ये जरगी। मांगे राम का वाहे जरगी, कह तो ब्राह्मणां के भेद झूठे, ना बेमाता चालाकी करेगी। चालाकी करेगी। हे महाराज, हाँ। हो तो सकता नहीं, ये धोखा है, फिर इस बात की छानबीन करेंगे। होनी चाहिए। होनी चाहिए। हम दरबार लगाएंगे और पूछा जाएगा कैसे क्या कारण हुआ है। ठीक है, ले भाई, इतना चाय पीऊं। ठीक है। इतना सुनिए गाना। और फिर सांग, चल भाई। तार दे गजर भाई। हाँ भाई, वह राणी शर्म के मारे बाहर निकल जाती है। कहाँ जाती है? एक ऋषि जी के आश्रम पे। जो बाबा था वो जन्म से अंधा था, जाके उससे मिलती है और क्या बातचीत होती है, ले सुनिए। बाबा जी आदेश। हरे राम गटकू, हरे राम गटकू, भीतर न्यारा बाहर पटकू। हरे गोविंदा, हरे गोविंदा, पक्की पकाई दो देंदा, बिच गुड़का डाला घसो देंदा। गुरुजी आदेश। आदेश, आदेश। कौन सा भाई? भाई कोन्या, बेबे सै। अरे बोबो। बेबे। अरे जंगल में बेबे बोबो का के काम है रे? हम तो संत हैं, बाबे हैं। बाबा। हाँ बेटी। मैं तेरे धोरै रहूंगी। मेरे धोरै रहेगी? हाँ। क्यों, मन्ने भी गाम में तै काढेगी? नहीं बाबा। और तरह के न्यू कहेंगे, हमारे बाबा तो भाई बीरबानी ले रहा है। ए बोली बेटी, अपने घरां जा, कौन है तू? क्या बात है तेरे लिए, क्या परेशानी है? बाबा, मैं एक दुखिया हूँ। दुखिया? आसमान ने गेर दी और धरती ने ओट ली। किते चोट नहीं लगी? ना बाबा। आए छोरी। हाँ। इतनी ऊंचा तै पड़ी, चोट तो लगी होगी बेटी। फिर ऐसा है, एक काम कर। के? बेटी, मेरे पास तीन कोठड़ी हैं। अच्छा। जगह भी कम है। अच्छा। क्या क्या पड़े उनमें? बाबा, के के है उसमें? बेटी, एक कोठड़ी में तो मैं रहूं, धूणा है मेरा। अच्छा। और एक में यो लकड़ी को सै। अच्छा। बाबा जी का लकड़सान पड़्या है। अच्छा। और बेटी, एक में काली कुत्ती ब्या री है। बाबा। हाँ। मैं तो कुत्ती आली में रह लूंगी, क्योंकि मैं कई दिन की जच्चा हूँ। ओहो, जच्चा है? हाँ। मैं भी कहूँ, खट्टी खट्टी कड़े तै आवै है। आए। हाँ बाबा। छोड़ इन बातां ने। फिर एक बात बता। हाँ। तू क्या चाहती है? मैं आपके पास रहना चाहती हूँ। कैसे रहोगी? स्त्री रहूंगी, जैसे वाल्मीकि के पास सीता मैया जी रही थी। कोई बात नहीं बेटी, मैं दोनों आंखों से अंधा हूँ। अच्छा। मेरे तो कुछ नहीं दिख रहा है। तेरी सेवा करूंगी बाबा। सेवा ना तो के चिच्चड़ लाग रहे हैं हमरे। रोटी पोऊंगी, बर्तन धोऊंगी, लत्ते धोऊंगी। हाँ, बात तो ठीक है। हाँ। फिर एक काम कर, ईब तू आड़े लटकी। अच्छा। लटकी। हाँ। ये रात के जूठे बर्तन हैं। अच्छा। या सामने गंगा का किनारा लगता है। अच्छा। वहां जाके बेटी ये सभी बर्तन साफ कर ल्याओ। ठीक है बाबा, मैं अभी जाती हूँ। अरे यू जरूर कटोरा लिया जी, इसमें भांग पिया करूँ कड़ी कम है। यो कटोरा तो कति काला हो रहा है बाबा। बता ना रहा, भांग ताती करया करूँ। ठीक है। जाओ बेटी। अब वह रानी उसी गंग नदी पे चली जाती है, जहां वो नौ रतन की पेटी उस जल में बहाई थी। वहां बर्तन मांजने शुरू कर देती है, उसको नजर पड़ती है और खोल के उसको क्या कहती है, ले सुनिए शाबाश। हे भगवान, संदूक देखी। हे रे खोल के संदूक देखी। हे रे नौ रतन की शान। हे रे माते बेटा, ओ न्यारा हो जा, और बाज ले शैतान। हे रे खोल के संदूक देखी, नौ रतन की शान। माते बेटा न्यारा हो जा, बाज ले शैतान। बेटा या कोढ़ बणी मेरी गेल। पिता तेरा लाख करे है फैल। पिता तेरा लाख करे सै फैल। ए रे किते राजा का और कमाल रे, किते बाबा जी की छां। और फिर भी माते मिलने आगा। और बावले भगवान। खोल के संदूक देखी, नौ रतन की शान। माँ ते बेटा न्यारा हो जा, बादल शैतान। घर ते चली डेढ़ पहर का तड़का, करा ना एक रत्ती भी धड़का। करा ना एक रत्ती भर धड़का। अरे कित राजा का ओ लड़का रे, कित राजा का ओ लड़का, कित जंगल बियाबान, अड़ै शेर बघेरे, और बोले मेरी लिकड़ी सै जान। ओ खोल के संदूक देखी, नौ रतन की शान। माँ ते बेटा न्यारा हो जा, बादल शैतान। मेरा एकली का कालजा पाटे, आज मन्नै कौण रोवती नै डाटे। आज मन्नै कौण रोवती नै डाटे। किसा लपर लपर होठां नै चाटे। लपर लपर होठां नै चाटे। अरे कृष्ण की जुबान। सुमधरा के भाई मेरे सांवरे भगवान। खोल के संदूक देखी, नौ रतन की शान। माँ ते बेटा मिलने आजा, बावले शैतान। तिरछा तोड़ तेरा भरमाना, माँ का चूट कालजा खाना। माँ का चूट कालजा खाना। अरे कित दुनिया का ये गाना रे, कित दुनिया का गाना, कित लख्मीचंद का ज्ञान। ये सबते छोटी ओ बेटा मंगे, ओ बामण की दुकान। अब रानी उस लड़के को लेके बाबा जी के पास आती है और क्या बात, अपनी पिछली बात याद करती है, कहती के बेटा, अगर तू अपने राज में होता तो तेरा पिताजी तेरे लिए क्या कर देता। क्या बात होती है, ले सुनिए, शाबाश। ए रे संभल में होता ते बाप तेरा, ए रे जिभ्या तलवे चाटे हैं। ओ करोड़ों रुपए खर्च कर देता, ए रे 100 मण सोना बाटे रे, संभल में होता ते बाप तेरा, जिभ्या तलवे चाटे रे। करोड़ों रुपए खर्च कर देता, 100 मण सोना बाटे रे। मैं होता ते बाप तेरा। अरे तेरे बाप के धोरै आग्या एक बामण बेटा चारी। अरे तेरे बाप ने पैर पकड़ लिए, या देखै थी दुनिया सारी। अरे 9 महीने तक रहा पेट में, छोड़ चला गया और महतारी। अरे तीन रोज तै तू न्यारा था, तीन रोज तै मैं न्यारी। कहते कहते ना आंख लागती ना सोऊं थी। अरे गंगा जी के कंठारे पे सुबक सुबक के रोऊं सूं। कुछ काला काला नजर पड़ा, मैं बैठी बर्तन धोऊं थी। मेरे काला काला नजर पड़ा, बैठी बर्तन धोऊं थी। मेरे बिना इसे गंगा जी पे, मेरे बिना इसे गंगा जी पे कौन आरती उतारे? अरे देता सोमण सोना बाटे रे। संभल में होता ते बाप तेरा। क्या बात है साहब। अरे कदे राजा की रानी थी, आज बिल्कुल रही पई होगी। मेरे एकली की ना पार बसाई, वे घर में सौ के कई होगी। अरे जो ब्राह्मण ने ओ बात कही थी, बिल्कुल आज सही होगी। अरे चाल कुटी पे तेरे चून मसल दूं, या हे कसर रही होगी। तेरे चाल कुटी में चून मसल दूं, या हे कसर रही होगी। और जिसा आया उसा चला जा रे। मेरे जिसा आया उसा चला जा, तेरी कौन और नाले फिर काटे। खर्च कर देते सौ में सोना बाटे। 1 करोड़ रुपये खर्च कर देता। बहुत अच्छे। अरे सामन पक्का बाजरा मिले, मेरे शीश पे गेरा ले। अरे तेरे पिता में सिकल मिले, तेरे बाबू बरगा चेहरा से। अरे तत्ता हो गया, ओ तत्ता हो गया, ये कुल रुके तेरा से। ओ मैं तेरे बाप ते कह दूंगी के और यू हे बेटा तेरा से, तेरे बाप ने कह दूंगी बस, यू हे बेटा तेरा से। तेरे मांगे राम गवाह पक्का। तेरे मांगे राम गवाह पक्का। कति खुलासा तेरा है। अपने बेटे को लेके बाबा जी के पास आ जाती है। वहां रहना सहना शुरू कर दिया। काफी दिन हो जाते हैं। नौरतन 16 साल का हो जाता है। अब जो बाबा जी थे वो स्वर्गवास हो जाते हैं। वो रानी थी, वहां के जो लोग थे उसको दादी कहने लग जाते हैं। उस डेरे की महंत हो जाती है, अपने लड़के को पालती पलोसती। काफी दिन हो जाते उधर से मणिलाल सेठ व्यापार करके आ रहा था, रास्ते में उसका जहाज रुक जाता है। आकाशवाणी होती के मणिलाल सेठ, आपका जहाज जब चलेगा जब एक इंसान की भेंट दोगे। तो अपने मुनीम से बात करता है और क्या बातचीत होती है, ले सुनी शाबाश। ओ मुनीम के। हाँ लाला जी। अरे ओ ऊत के ऊत। हाँ। तन्नै बेरा क्या है का? क्या है का? हैं? के? अरे चलता चलता जहाज रुक गया यू। रुक गया? हाँ, रुक गया। फिर क्या होना चाहिए? भाई के करां? बतेरी किक मारनी भाई। भाई आकाशवाणी हुई थी। देखिए, देखिए। ए सेठ मणिलाल, इस कुटिया में एक नौरतन नाम का लड़का रहता है, आप उसे लाकर दरिया में डुबो दो, आपको 9 करोड़ का फायदा होगा। सुनी आपने आकाशवाणी? सुनियो। हाँ जी। एक आदमी की भेंट लेवे जहाज। एक बार ये बंद हो जाने वहाँ। हम कहे जावां, हम पागल हाँ। हाँ भाई। हाँ। के आकाशवाणी हुई? आकाशवाणी हुई। यहाँ कोई बाबा जी की कुटिया पर नौरतन नाम का लड़का रहता है। अच्छा। आकाशवाणी कहती है कि उसको जान से मरवा दो, इस दरिया में डुबो दो, आपका जहाज जब चलेगा। देख लो भाई। चलो भाई। चलो। चलो भाई, देखेंगे। फिर एक काम कर भाई। हाँ। कोई बहाना बना। बहाना? और किसे बहाने तो ले आवांगे उसने बुला के। हाँ, भाई एक काम करे। हैं? न्यू कह तेरा न्योंदा है पुणवासी का। पुणवासी का न्योता, हाँ। अल्लाह बना मिला करी भाई पुणवासी। ठीक सै ना? अब ठीक। चल। बढ़िया बात कही भाई तन्नै। स्याणा आदमी स्याणी बात कहे भाई। हाँ भाई। उड़ै भाई दादी पाओगे रे। हाँ भाई। तू बताता रहो भाई, हम कहते रहेंगे, हैं? हाँ भाई। हाँ भाई। आजा। चल। के कहो भाई वो? दादी। दादी बोल। दादी पाओगी? दादी पाओगी। ए री दादी। दादी री। कौन सा रे भाई? दादी राम राम। राम राम भाई। कौन सै तू? दादी। हाँ। हमने डरती कोन्या तू? एक काम कर, थोड़ा पाछे होके बात कर। रख, तेरे हाथ नहीं लगना चाहिए मेरे। कमाल कर दिया दादी, मैं तो राजी होगा था, तू जमा देख के चढ़न लाग गई। हाथ ना ला, दूर तै बात कर। अच्छा, दूर तै कर लेंगे। हाँ, इब बता के बात सै? दादी। हाँ। हम हैं सेठ लोग। अच्छा। और चलते चलते हमने जहाज रोक दिया। अच्छा। अरे, और भंडारा कर दिया। अच्छा। उसमें थारा न्योता है। न्योता है? हाँ। भाई रे, हम न्योता नहीं खाया करते किसी का। क्यों? हाँ, क्योंकि हम क्षत्रिय हैं। दादी, कदे न कदे तो क्षत्रिय ने गरीबां का भी जीम लेना चाहिए। भाई, हम नहीं खाया करते किसी का भी। जब तुम किसी के नहीं जाओगे ना। मेरी बात तो सुन ले। सुना दे। जब तुम किसी के नहीं जाओगे, अच्छा। दादी, थारै कौन आओगा? आड़ै जंगल में कौन आवै था हमारे धोरै? आगे जाके न्यारी कही है। हाँ, हाँ। भाई, भाई दादी। कहाँ, भाई कहाँ है? भाई तो मिलवा दे। अच्छा। हाँ। और है नौरतन, मिल दे। भाई नौरतन है। अरे आइए लाला जी, आइए, आइए। आजा, आजा। और भाई नौरतन ठीक है? ठीक है। अरे क्यूकर आया तू आज? अरे भाई। मणिलाल सेठ। न्यू आया भाई नौरतन। बोल। अरे भंडारा कर रखा भाई, गंगा के किनारे घाट पर। तन्ने भंडारा कर रखा, पुणवासी की कथा कुहा रखी। कथा कुहा रखी है। और उसका न्योंदा लेके आया। मैं कहूंगा या बात तो, तू क्यों कहे? कह दे। खाणे पे मरण लाग रहा जमा। मैं तेरा न्योता लेके आया। भाई म्हारी टाल है। वाह रे बागाड़े। अपन नहीं जाया करते। भाई रे। हाँ। स्याणी बात करया करे। पढ़्या लिख्या बालक सै तू। हैं? धर्म का काम सै। भोजन तू भी करया ये। भाई पता के है? हाँ। मैं किसी के जाया नहीं करता। क्यों भाई? मैं आज ताईं गया ही नहीं। भाई चल, चल फिर, कोई बात नहीं। भाई मेरी माँ तै पूछूंगा पहले। पूछ ले भाई। हाँ, ए री माँ, यू मणिलाल आ रहा है। भाई। मैं तो अपनी रोटी चपाड़े में मंगा लिया रू डेरे में। भाई रे। मंजार दा। के कैसे हो? यू नोता लेके आ रहा है। भाई, हमने कह दिया, हम नोते नहीं जीम्या करते। तू जा। भाई, मेरी माँ ना ठहर, लाला जी टाल है। भाई, इसी ना करो रे, तुम तो जमाए फूटे बगाड़े हो रहे हैं। अरे न्योता लेके आ रे। अरे भाई, खाने पीने की बात के बना रखा है? न्यू बता के, के बना रखा तने? या पूछन तू। न्यू आ लाइन पे। लाइन पतवाने कौन समझे? मन्ने बता के बना रखा है? दादी। हाँ। पहले सुन ले मिठाई। मिठाई बता के, के बना रखी है? बेडूला। हैं, बेडूला के हो रे? लाडू। हाँ दादी, लाडू। अच्छा, लाडू है। अरे दादी, वे इधर आ। सरफी बे। सरफी बे? हाँ। सरफी बे के हो भाई? बर्फी। बर्फी दादी, बर्फी। अच्छा, बर्फी भी है। और हलवा फुलूरी। हलवा पूरी कह ले। हलवा पूरी। हाँ, हाँ, हलवा पूरी। हाँ। और दादी। हाँ। जलेबी है। जलेबी। हाँ, बता दिया कर मेरे बेटे। भाई। उल्टा ना बोला कर। मेरा बेटा न्योड़ो सा बोलता भी नहीं। उल्टा बोल। हिंदी में बोल, अंग्रेजी में। सालू भाई। सालू भाई के हो है? तेरा मेरा के? बालू साई। वो लाल लाल नहीं है। अच्छा बा। जिसका न्यू बीच में गुट्ठा लागे राख रहे। अच्छा। और वो भी है। बालूशाही। ठीक है। हाँ, बस ये। और भाई, हाँ। तू चालू आदमी लागे है मने। और भी सै। तू लागे है मने चालू आदमी। भेज तो दूंगी, पर मेरा छोरा आड़े छोड़ना पड़ेगा तने। तेरे छोरे ने राजी खुशी भगवान की दात है। हाँ। आड़े छोड़ जाएंगे। हाँ। और इसमें कौन सा हम पंचर करांगे? ओ भाई, चल लाला जी, लेट ना कर, चल। अरे, न्यू कर, भाई ने कटोरा दे दे। तो थारा नाश हो रहा, थारा बर्तन नहीं। अरे, डिस्पोजल है भाई, नो, इसका परोसा लिया ये दादी हाँ, फिर उसमें ले आऊंगा मैं तो। आजा। अच्छा, कलेशी कुणबा में बड़े रहे। अरे बनिए के? भाई, बात सुन। तू न्यू कह था, भंडारा है। सुन तो ले, सुन तो ले बात ने। हाँ, सुना भाई। म्हारी भी सुन लिया कर टिकाई तो भाई। तू सुना भाई। भाई, कुछ आदमी जीम के चले गए। हैं? कुछ ये जिमण आले हैं। अच्छा। ये जीम के चले जाएंगे। हैं? फिर लगेगी तीसरी पंगत। अच्छा, दूसरी पंगत लागेगी। उसमें भाई तेरा नंबर है। हैं? परे ना ले। क्या मनाओ रे? ओ तेरी का या गंगा चलन लाग रही, कितनी ओ भाई, गंगा। सुन बनिए के। हाँ। हम कुटिया पे बेशक रवां हैं। मेरी माँ गर्म पानी करके, हाँ। तेल, साबुन। तेल चाहिए? कच्छा चाहिए। अच्छा। तौलिया चाहिए। ठीक। बनियान चाहिए। हैं। गर्म पानी हो, हैं। पाटड़ा हो, अरे कमर मसलण आला हो। के जब बात? नहा करे यार, नहीं नहा करते। के बात, आड़े बहू के ना रे। पकड़ रहा इसने, पकड़ रहा इसने। बनिए के। कर रहा मेरे यार। पकड़ के इसमें। गिर रे। गिर। मेरे यार। ओ बनिए के। अच्छी बात नहीं है। अच्छी ना होगी तो भाई, पूरी भी नहीं है। हे रे, हे रसीले जलम पा दे लूं ते ताप ओ। हे रसीले जलम पा दे लूं ते ताप हो। ये रे हाथ जोड़ के ओ पैर पकड़ लूं माफ हो। तेरे ठंडे जल में पा दे ते ये ताप हो। हाथ जोड़ के माफी मांगू माफ हो। रसीले जल में मत ना दूते पाप हो। और कहूँ मेरी यार चढ़ती बेली कटावे मेरा, दुनिया तेरे नाम मिटावे। मेरी चढ़ती बेली कटावे, दुनिया तेरे नाम मिटावे। भाई अंधे की मक्खी राम हटावे इंसाफ हो। हे रसीले जल में पाधर ते ये ताप हो। हाथ जोड़ के अरे माफी मांगू माफ हो। रसीले जल में पाधर दो दे ताप हो। हाँ, क्या कहने? ओ दवा मेरे लगे नहीं, मरज में दबके मरो पापी के अरज में। दवा ना लगे मेरे, मरज में दबके मरो पापी के करज में। रावण की तरियां गधा गरज में पापियो। और रसीले जल में पाधर ते ये ताप हो। और हाथ जोड़ के और माफी मांगू माफ हो। रसीले जल में पाधर ते ये ताप हो। ओ मारो क्यों धन दौलत के ऊपर मेरी माँ रोवे। ऊपर। अरे माणस मारे का सिर के ऊपर पाप हो। और सीले जल में बादल जो में ताप हो। और हाथ जोड़ के माफी मांगू थाप हो। सीले जल में बादल तेरी ताप हो। और लखमी चंद ख्याली छठ्या का जितने हमारे वरी मट्या का लखमी। चल दे दरिया मट्या का जितने मारे और मट्या का। अरे मंगे रामी नास खट्या का आप हो। सीले जल में बादल तेरी ताप हो। ले भाई, एक भाग सांग यहीं पूरा होता है। कल नै सांग अस्पताल धोरै होगा, डांग आळा के अस्पताल धोरै। टाइम तै पहुंचिए, बोल।